हो चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन, तू हो चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। पैदा होले लाडली ता खुशी छा जाला, माई बाबा के लाडली खिलौना बन जाला। खेलत खेलत भैलू सयान कब बैठावे के डोली में रहल अरमान बड़। फिर एक दिन बिटिया पराई हो गई, बेटी बन गई दुल्हन। तू हो छोटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। ला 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 ला। हम तो पहले कहत रही कि अंजलि ससुराल में खुश नहीं बा। हम राजेशवा के घर से बाहर निकाल देले बानी। ये तोहरा जन के साथ हमार ऑफिस के गुप्ता का करत बा। अंबिका पहला हमका ई बतावा कि राजेश के साथ का भेल बा। राजेश के साथ ही? हेलो महेश। हेलो अंबिका। का बात बा? तू इतना बेरुखी से काहे बोलत बाड़ा? अंबिका पहला हमका ई बतावा कि राजेश के साथ का भेल बा। राजेश के साथ ही? का भाई? जान के अनजान बनी के कोशिश ना कर। तू का कहत बाड़ा? हमरा समझ में ना आवत बा। तोहरे समझ में ना आवत बा, बाकी हमरे समझ में आ गइल बा। तू हमरे स्वर्ग जैसे घर के नरक बना देल। तू का कहत बाड़ा? तू हमरा पे इल्जाम लगावत बाड़ा? इल्जाम नहीं, सच कहत बानी। तोहरे वजह से बाबूजी राजेश के घर से निकाल देलन। हमरा वजह से? हाँ, तोहरे वजह से। तोहरे वजह से आज हमार घर की खुशी विदान हो गई। देखी, तोरा के जरूर कौनो गलतफहमी भई होल। हम तुहार पत्नी बानी। तू अपन पति पर इल्जाम लगावत बाड़ा? हम तोहरा के पत्नी के प्यार हमेशा देली, तोहार हर गलती नजरअंदाज कैली, तोहार हर जिद पूरा कैली, ये सोच के कि एक ना एक दिन तू सुधर जाइबू। तो का हम बिगड़ गइल बानी? देखी, हम अभी घर आवत बानी। अंबिका, अब हमार घर का दरवाजा तोहार खातिर हमेशा हमेशा के लिए बंद हो गइल बा। का? आज से हम दोनों के पति पत्नी का संबंध खत्म हो गइल बा। हाँ अंबिका, तू हमरे खातिर मर गइल बाड़ू। और हम तोरे खातिर। महेश, ये तू का कहत बाड़ा? सच कहत बाड़ू। देखी, अब देखी के कुछ ना बचल बा। ई घर में या तो तू रहबू या हम। अगर गलती से भी तू हमार चौखट पे कदम रखबू तो हमार मरल मुंह देखबू।
अरे अंबिका बेटी, तू यहाँ? सब ठीक बा ना? हाँ बाबूजी, सब ठीक बा। ओ का बात बा कि हमरा के तोहरा लोगन के याद आ गई रही, तो हम यहाँ आ गई रही। अरे दामाद जी कहाँ बा? वो का बात बा कि उनकरा के जरूरी फोन आ गई रही, वो ना आ सकेल। बेटी हमका ऐसा काहे लागत बा कि तो हमसे कुछ छुपावत बाड़ी? ना बाबूजी, ऐसा तो कौनो बात नहीं खे। बेटी हम तुम्हार बाप हई, और एक बाप अपन औलाद के चेहरा देख के समझ जाला कि वो खुश है या दुखी। ऐसा तो कौनो बात नहीं खे। तोहरा के का परेशानी बा? हमरा के बताओ, हम तुहार मदद कर सके। बाबूजी, वो का बात बा? माफ कर दे बाबूजी, हमरा के माफ कर दे। मत क्या हमका बाबूजी। लेकिन बाबूजी, तुहार गलती माफ करे लायक ना बा। तू हमार प्यार संस्कार सब भूल गई और अपने घर संसार में आग लगा दे लू। तोहरे से नफरत होत बा। आज के बाद हम तुहार चेहरा भी ना देखा। हमको तो नफरत बा, नफरत। बाबूजी, भाग्य। अरे रहुआ, प्रणाम प्रणाम, बैठे। हम रहुआ खातिर चाय नाश्ता लेके आवत बानी। ना ना, चाय पानी के कौनो जरूरत नहीं है। तू बस तनी हमार बबनी के बुला दे। छोटकी भौजी वो तो मंदिर गइल बानी। मंदिर? हाँ। अरे प्रणाम, बैठी बैठी बैठी। अच्छा भइल आप आ गई, नहीं तो हम आवे वाला रही। ई घरे में तोहार बबनी के साथ जौन अन्याय हो रहल बा, ओकरा खातिर हम माफी मांगत बानी। ये में राउर के दोस्त बा, सब दोस्त तो हमार नसीब के बा, अंजलि के नसीब के बा। आप तो अपन फूल जैसन बिटिया हमरा ऊपर भरोसा कई के हमार घर में भेज देली, बाकी हम उ फूल के संभाल के ना रख पैली। पहले ही दिन मुरझा गई। एकरा खातिर हम माफी मांगत हई। हम आपके गुनहगार हैं, हमके माफ कई दा।
अब हमने के ज्यादा शर्मिंदा ना करी। हमार अंजलि खुश नसीब पिया, वो जरूर पिछले जन्म में कौनो पुण्य कैले हुए जो ई जन्म में राउर जैसन ससुर मिलन। बाकी ऐसन का गुनाह कैले हुई कि ओकरा के राजेश जैसन पति मिलल। हम आपसे एगो विनती कर चाहते हैं। हमार विनती बा कि आप अपनी बबनी के ही घर से ले जाएं। नरक से ले जाएं। और कहीं और बढ़िया सा लड़का देख के ओकर दूसर ब्याह कर दे। ये काकात बानी। हाँ, हम वही कहत बानी जे में हमरा के छोटकी बहू के भलाई दिखा। आप तो जानत हुई हैं कि हम राजेश के घर से बाहर निकाल देले बानी। अगर उस सोनिया से शादी कर ली तो फिर छोटकी बहू के काम हुई। इसे हम कहे चाहता नहीं कि छोटकी बहू के इन नरक में और ज्यादा दिन मत रहे। ओकर दूसर ब्याह करा दे और कन्यादान हम करब। जब मर्जी हुई वही हम करब। महेश भैया, निम्मो दीदी आपसे मिलन चाहत बाड़न। ठीक बा, भेज दो। महेश भैया प्रणाम। प्रणाम, बैठा। नहीं।
हम ठीक बनी। निमो, तोहार दीदी के साथ जे कुछ भी भइल बा ओकरा के खातिर हमरा के बहुत अफसोस बा। हम सोचत रहली कि हम तोहरा के पास चल के माफी मांग ली, बाकी जो कुछ भी दीदी के साथ भइल वो में रउआ के कौनो दोष नहीं खे। रउआ के हमरे से माफी मांगे के कौनो जरूरत नहीं खे। ये तो हर बड़प्पन बा जे तू ऐसन कहत बाड़ो। बाकी तोहार दीदी के साथ जो कुछ भी भइल बा ओकरा खातिर ई घर में रहल वाला सब जन जिम्मेवार बा। केहू काहे ना जान सकलस कि तोहार दीदी के कोई तकलीफ बा। बाकी रउआ अपने बीवी के काहे घर से निकाल देहली? दिल तो करत रहल कि अंबिका के यही से भी बड़ी सजा दें, बाकी घर से निकाल के ही चैन पाई ले। वो तोहार देवी जैसी दीदी के बदनाम करे के चाहत रहे। बाकी दीदी के ई बात से तनिको खुशी नहीं खे कि उनकरा खातिर उनके जेठानी के घर से निकाल दिहल गई। काहे? तोहार दीदी के तो खुश होवे के चाहिए जे वो कर जिंदगी बर्बाद करे के खातिर साजिश रचत रहल। वो करा के हम सजा देल बानी। दीदी ये बात से बड़ी दुखी बाड़न कि लोग का सोचे कि उनकरे कारण उनके पति और जेठानी का घर से निकाल देहल गई। यही खातिर दीदी रउआ के बिनती भेजले बानी कि रउआ अपने बीवी के घर वापस बुला ले। का? ना निमो, कबो ना। जे औरत तोहार दीदी के साथ ऐसन करल वो औरत के हम कबो माफ ना करब, कबो ना। बाबूजी, रउआ हमरा के बुलाइली? हाँ बहू, तोरा से कोई जरूरी काम बा। बैठा बैठा। ना बाबूजी, हम यही ठीक बानी। अरे बैठा बहू। हैला ये कुल कागज पत्तर संभाल के रखी है। ला। ये कौन कागज बा बाबूजी? जितना धन दौलत जमीन जायदाद राजेश के नाम पर रहल वो हम तोरे नाम को देले बानी। ना बाबूजी, इतना बड़ा पाप हमरा ऊपर ना डाला। हम एकरा के बोझ ना उठा सकेली। ना बहू, ये पाप नहीं खे। अरे राजेश के हम घर से बाहर निकाल देले बानी तो जौन संपत्ति ओकर नाम पर बा अब ऊपर तोहार अधिकार बा। यही से हम कानूनी कार्रवाई कई के वकील से ही कुल बनौले बानी। ना बाबूजी, हमरा के रउआ के सिर्फ आशीर्वाद चाहिए। इ धन दौलत नहीं के चाहिए हमरा के। बेटी, हमार आशीर्वाद ता हमेशा तोरे संग बा और रही बेटी। बाकी एक बात और कहे के बा, आज से तू हमरा ई घर से बिल्कुल आजाद बा। भूल जाई हो कि तोहार कबो राजेश से ब्याह भइल रहे। तोहार अम्मा बाबूजी से बात करब कि कोनो बढ़िया सा लड़का देखे के तोहार ब्याह कर। ना बाबूजी, ये कभी ना हो सकेला। हम जियम तो रउआ की बहू बनकर, ना तो हम मर जाए बाबूजी, मर जाओ।
अपन कोख में 9 महीना पाल के ओकर जन्म देले बानी हम। राजेश का भाई रास्ता से जात रही तो देखली कि ई वहाँ बेहोश पड़ल रहलन। का बात हो निम्मो, तो इतना परेशान का है बाड़ू? विकास, जीजा जी के तबीयत खराब बा। हम आप सभी लोगन के गुनहगार बानी। तू हो छुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन, तू हो छुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के, रखी है तुमान अपना घर संसार के। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के, रखी है तुमान अपना घर संसार